त संगवारी हो, काली लक्ष्मी पूजा के बाद आज सुबह कन हे गौरा गौरी बिहाव। त अभी बजत हे सुबह के 4, बिहनिया कुन के 4 बजत हे। त हमन गौरी गौरा बिहाव देखे बर जाथन गौरा पारा। तो आप मन ला भी दिखाहूँ, त आप मन बने रहू मोर वीडियो में। अउ गौरा गौरी बिहाव वाला वीडियो ला देखे बर झन भुलाहू। त संगवारी हो, गौरा गौरी बिहाव वाला वीडियो देखे बर झन भुलाहू, अतना मस्त होथे। कैसे होथे गौरा गौरा बिहाव, ओला मैं दिखाहूँ। तो चलो जाथन हमन देखे बर। त देखो हमन अतका झन जाथन, हमर टूरी गैंग। ए बीच कर होथे, ज्यादा दूरिहा में नहीं होय, हमन बस पहुँच जबो। तन आप मन ला दिखाहूँ बिहाव ला। त ए वाला घर ले निकलही गौरा गौरी हा, अउ ए घर ले निकल के ना गौरा चौक में जाही। तो इंचे रहिथे गौरी गौरा, पहली इहाँ ओकर साज श्रृंगार करे जाथे, फिर ओला निकालथे, फिर ना गौरा चौक में ले जाके ओकर बिहाव होथे। तो ए देखो निकल गे हे गौरा गौरी हा, तो अभी लेगत हे एला, देखो बोहे हवे। तो देखो बोहे हे, गौरा गौरी ला भी बोहे हे अउ कलश भी बोहे हे। तो घर ले निकाल के गौरा चौक तक लेगही, फिर ओकर ना बिहाव होही ओकर मन के। अउ संगवारी हो, हमर डहर ना सिर्फ गोंड़ यानी कि ध्रुव मन बस ह बोहथे गौरा गौरी ला, अउ उही मन ह करथे। अउ कई ठन गाँव में सबो जात के मन बोह सकथे। तो बताहू आप मन कमेंट म कि आपके तरफ सब कोई बोहथे या फिर सिर्फ ध्रुव मन ह, तेला कमेंट म बताहू। तो ये देखें, हमन आ गे हन चौक में। अउ आज के दिन लड़का मन ह अपन हाथ पैर ला अइसे सेटवाथे, अइसे परंपरा हे बोलथे। अउ काबर करथे मोला खुदे नहीं पता। तो ए करा करत हवे, देख सकथो आप मन ह। कई झन ह झुपत रहिस हवे एक करा, ओमन ला चढ़ गे रहिस अइसे बोलथे। तो चौक में लाए के बाद ना ईसर गौरा गौरी ला सात भावर घुमाथे। अब बिहाव में तो सात भावर होथे ना, तो ओकर मन के बिहाव होवत हे, तो सात भावर घुमाही, ओकर बाद बिहाव संपन्न होही। तो एकर अभी सात भावर घुमात हवे, देख सकथो आप मन ह। बिहाव होए के बाद एकरा प्रसाद बटत हे, देख सकथो। अउ आज के दिन बोइर कांटा में अकवाए के अइसे परंपरा हे ना, गला के पीछू ला, त चेथी करा ला, त वइसने महूँ अकवाहूँ ए जगह। देखू। त बिहाव होगे, अब हमन घर जावत हन। त हमन जाथन, इडली खाए बर जाथन। फोकट के खीर खाए के बाद अब इडली खाए ल जाथन। का कहते, साल में 2 दिन हमन हा इडली खाए बर जाथन। एक तो आज के दिन, दिवाली के दूसरा दिन, अउ एक दिन पुन्नी के दिन, मेला में पुन्नी नहाय ल जाथन ना, ओ दिन ना, मतलब टूरी गैंग, पूरा टूरी गैंग एक साथ कहात हूँ ना यार, पूरा टूरी गैंग एक साथ, एक साथ साल में 2 दिन जाथन। त आज गोवर्धन पूजा हरे, अउ आज के दिन गाय मन ला खिचड़ी खवाथे, तो हमरो घर खिलाही गे हमर गाय ला, हमर लाली अउ लक्ष्मी ला। तो दिखाहूँ आप मन ला, चलो। अउ आज हमर घर बने हे, सब घर बनथे, देखो बने हे भजिया, पूड़ी अउ बड़ा। अउ आज के सब्जी हरे कोचई, मखना, भिंडी, ये सब खट्टा में मिक्स करके बनाथे, तो ही बने हे। तो देखो, खिचड़ी खिलाए के तैयारी होगे, खिचड़ी भी तैयार होगे हे हमर लाली बर। अउ एक करा पूजा के तैयारी होगे हे, देख सकथो। तो चाची चाचा ह पूजा करत हवे, एक करा आरती करही, ओकर बाद हमर गाय ला, हमर लाली ला अउ लक्ष्मी ला खिचड़ी खिलाही। ए मन ह सुबह कन के कुछ नी खाए हे, जब तक पूजा नी करे तब तक कुछ नी खाए कथे। तो अभी एकर मन के गुलाल लगाथे, ओकर बाद पूजा करे के बाद खिचड़ी खवाही। ये हा खिचड़ी तैयार हो चुके हे। त महूँ एकरा पूजा कर लेथों गोवर्धन भगवान के, गोवर्धन जी के, अउ हमर लाली के भी। सोहई, सेवई एके ताय। तो ये देखो, खिचड़ी खवाए के बेरा हो गे हे, अउ लक्ष्मी ला खिचड़ी खवात हन। बिचारी अब्बड़ भुखा गे रिहिसे, तो एकदम खात हवे जल्दी जल्दी। तो खात हे ना, उही में से थोड़ा से दूसर मन के खाए बर, यानी कि घर वाला मन के खाए बर, उही में के प्रसाद निकाल लेथे। तो देखो, निकालिस हवे चाचा जी, उही में के ला खाथे। वैसे तो गाय ला खिलाथे, उहीच में के ला खाथे संग में, लेकिन कई झन मन ह अलग से निकाल के भी खा लेथे। तो ये देखावत हे सब कोई। संगवारी हो, गौरा गौरी बिहाव के बाद अब भगवान ईसर गौरा गौरी ला तालाब लेगत हे ठंडा करे बर। तो देख सकथो आप मन, गाजा बाजा के साथ लेगत हावे। तो आज के मोर वीडियो बस अतके रिहिस हे। तो मोर वीडियो कइसे लागिस तेला कमेंट म जरूर बताहू संगवारी हो, अउ मोर वीडियो ला लाइक कर दुहू। तब फेर मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बोल ईसर गौरा गौरी की जय।